तो नमस्कार प्रणाम काल बा भाई लोग। आशा करतनी कि मस्त होकर जा। आप लोग के हम एगो जानकारी बड़ा दिहल चाहतनी। फेस हम आप लोग के अपन नहीं दिखा सकत, एक खातिर क्षमा चाहम भैया। ई हउए डिठोर। डिठोर के पेड़ भी बहुत बड़ा बड़ा भी होखेला आ छोटा भी होखेला। ई पौधा ज़्यादा तो लेके लोग घास पास समझ के तोड़ देला, उखाड़ देला, फेंक देला। बहुत लोग एके लगावेला भी, अपना दरवाज़ा पर छाँव भी अच्छा करेला। एके आप लोग पहचान लीजिए अच्छा से। ई डिठोर के पत्ता के एकर इतना अच्छा गुण बा, इतना मने चमत्कारी पौधा कि कई गो बीमारी में मने इलाज खातिर ही आवेला। एबरा लौक गइल ह बहुत अच्छा। ई बरसात के मौसम में एकर पौधा भइल बटे और हरा हरा पत्ता एकदम बा। आप लोग देख सकतनी जा। ये पत्ता के एकदम अच्छा से देखी जा ताकि आप लोग के पहचाने में आ जाए। एकर फ़ायदा हम आप लोग के बतावतनी कि एकर ई डाँठ देखी जा। जैसे नीम के दातून आदमी करेला, तो नीम के दातून से तो भाई ओ से कीड़ा वड़ा दांत में जो रहे न सब कम हो जाना सब। लोग बहुत ज़्यादातर नीबे करेला, बबुल भी करेला। लेकिन ई डिठोर के ई जौन बाटे दातून के बारे में केहू ना जानत होई। आप लोग देखी जा, ई टूटेला भी ना जल्दी, तोड़ला पर टूटी ना, टूट तो गई भैया। ई डिठोर हुए एकर डाँड़ मन हम तुरले बनी। एक के आई जौन बाटे अरियर या पत्ता एक तोड़ के हटा लेम जा। आई पैरिया में इतना कारीगर बाटे ताकि हम खुद अजमैले बने। हमार पैरिया रहल तो भैया यही के वजह से सही हो गल, खाली एकर दातून कैनी है। तो बहुत लोग बतावेला चिचिरी हटजीरा भी कहेला लोग, ओहू से भी फायदा होखेला। लेकिन ओकर जड़ के उबाल के आदमी पानी पिएला तब होखेला पैरिया खातिर। एकर खाली दातून कर, एकर दातून भी अच्छा होखेला, मस्त लागेला ना। एक तीत लागी ना कुछ लागी, एकदम हल्का स्वादिष्ट लागी। पानी नियर एकर दातून होखेला। समझ में ना आई कि मने तो के कौन चीज़ के दातून कर तरह। आई दातून कैला के बाद आधा घंटा कम से कम कोनो चीज़ मने खा पिए मत, बस कुला वाला कला मुँह धोला। ओकरी बाद आधा घंटा के बाद एक कुछ भी खा सकेला पी सकेला। एके दातून बस कर। अगर ज़्यादा पैरिया बा तो 2 टाइम कर, शाम सुबह। और नहीं अगर हल्का फुल्का अगर दांत से खून आवता तो आप लोग 1 टाइम कर सके नहीं जा। तो ये इतना कारीगर बटे। एक चीज़ में और फ़ायदा आवेला, एकर पत्ता फ़ायदा आवेला। बहुत लोग के घर में गेहूँ चावल वजह से बाटे भाई लोग। ये नीचे एक रख देता नहीं, देखी जाए दातून तोड़ देले बनी हम। एकर दातून आप लोग एकदम नियमित रूप से सुबह शाम करी। बढ़िया से बढ़िया जे परेशान बाटे लोग दवा करा के थाक गइल बा, ओकरा खातिर हम बतावतनी एकदम फर्स्ट क्लास के चीज़ बा भैया। डिठोर के मने दातून करी आप लोग के पैरिया एकदम ख़त्म हो जाई। तो हम बतावतनी भाई लोग एकर पत्ता के गुण। एकर पत्ता के गुण ई बा कि बहुत लोग के गेहूँ बा, धान बा, चावल बा, कीड़ा मकोड़ा लाग जाला। बहुत लोग दवा मिला के रखेला कि साल भर हमके खाए के बटे, तो अनाज खराब हो जाई, कीड़ा लाग जिया स, घुन उन लाग जिया स, तो के तरह खाइल जाई। बहुत लोग बेच देला अगर कीड़ा मकोड़ा लाग जाना तो एकर पत्ता जौन बटे खाली पत्ता एक सुरुक के तोड़ के जितना भी आपके गेहूँ चावल बाटे ओमे अच्छा से मिक्स करके अगर रख देम तो 1 साल भी गेहूँ या चावल अगर रखल रही या धान रखल रही तो ओमे कीड़ा मकोड़ा ना लग सके न जा। आप लोग आराम से घरे अपन धक के साल भर 2 साल तक ले खा सके नहीं जा। एगो कीड़ा मकोड़ा ना आ सकेला। एक अच्छा तरीका से आप लोग पहचान लीजा। अगर ना विश्वास होई तो एक बार आप लोग एकर पत्ता तोड़ के गेहूँ चावल में रख के देखी जा, तब समझ में आई। भाई लोग हमनी के रखे नहीं जा, तब हम कहने कि जानकारी काहे ना साझा कइल जा, अपना यूट्यूब चैनल पर डालल जा। भाई लोग हमार वीडियो चलत नहीं है यार ज़्यादातर, तो थोड़ा सपोर्ट और सहयोग कइल कर जा।
130 कहता नहीं 530-33 गो हमार सब्सक्राइबर बढ़ जाए, ओकरा खातिर दिल से धन्यवाद। हम चाहम कि भाई लोग ये खाली उपयोग करी जा डिठोर के दतवन के और डिठोर के पत्ता के। डिठोर के पत्ता जौन बा आप गेहूं चावल में डाल कर रखी, कीड़ा मकोड़ा एकदम ना लगी। आ डिठोर के जौन डाढ़ बाटे ओकर तोड़ के दातुन करी जा, पैरिया एकदम जड़ से ख़त्म हो जाई आ दांत में दर्द न रह सकेला। देखी जा हाइयो डिठोरे हुए। तो भाई लोग हम वीडियो में इतने कह सके नहीं, आप लोग एक बार इस्तेमाल करी जा, फिर उसे समझ में आ जी। ना ये नुकसान कर सकेला ना घाटा हो सकेला, ना एक खोजे के बाटे ना एक कीने के बाटे। अपन घरेलू पौधा अपन घरेलू नुस्खा है, कह के देख लेवे के चाही। बस हम भाई इतने चाहूँ।